Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। परिवारे माईती, ये हमारे नगरी माईती, आज जे क्लास 2, क्लास 1 जो पिढीन घडायो आणि शिक्षकेर डिप्लोमा डिग्री अलग रच। तर जो अंधारे माईती वजाळो देशेर माई लायवाळो आणि जो वजाळेरो प्रकाश पाडेवाळो, आजो बेटा, बेसीच काय? तो हमारे प्रकाश सर आज छोडन चलेगो। ए दुनियाम कुणा रेना शेजायद वळाचा हमार निंब्या VKS बँकेरो मॅनेजर आणि ओर अपुरो सपनो शेवट किदो प्रकाश। तर देखो, प्रारब्धेर जे वाचा श्रेयसी मूल संतानी, कर्माणि बंधने मनुष्य लोके, जे कर्मेर माई भगवान लखोच, उ चुकेनी। तो वोरे जीवनेर माई सारी कार्य करन चलेगो, बेटा बेटीन डॉक्टर बनान चलेगो, पिढीन घडान चलेगो, नाम मेलगो। हे पवित्र परमात्मा, हे हमारे आडे परिवारे माईती आणि हे हमारे प्रकाशेरो आत्मा तारे दरबार आया, त्रिकाल सुख शांती द, सद्गती द। अरे तो ऋषी मुनीर अवतार होता शिक्षक आणि से तर जीवनेर माई ओळख करन देवाळो ऋषी मुनीर अवतार, ऋषी मुनी जी ज्ञानेरो धडा शिकावच, जो ये शिक्षणेरो पाया, तो उ शिक्षके कंती छ, ई बिल्डिंग पायेरे भरोसेप छ, तो ई बेसमेंट शिक्षके कनेती रच, तो उ पिढी घडान चलेगो, एरे आत्मान त्रिकाल सुख शांती द जगद्गुरु सेवा भाया, असो तो विनंती कराचा। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। याडी जगदंबा माता की जय। गुरुदेव चैतन्य शक्ती रामराव बापू की जय। गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला। ए गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला। सेवा भाया गोपाला, आई वाळो गोपाला। सेवा भाया गोपाला, आई वाळो गोपाला। गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला। पंढरी वाळो गोपाला, गाडगे बाबा गोपाला। अरे वा वा। आई वाळो गोपाला, सेवा भाया गोपाला। बोलो सेवालाल महाराज की। नंदन गोपाला। गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला। ओ हो हो। देव कथा। एक एक योनी लक्षे 84चा फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा शेवटची पाळी। एक मनुष्य जन्म चुकल्यावर मग फेरा पडे। ई जीवन आणि 83,99,999 योनी भोगेर नंतर आणि तर नरांभ्या रामा तो गणित किदो नरांभ्या तो 93,99,999 योनी भोगेर नंतर शेवटची पाळी एक मनुष्य जन्म आणि ई जन्म मळोच। ए जन्मेर माई ई सोनेसरीको जन्म छ, बारंबार मळेवाळो छेनी। एर माई महान मोटो याडी बापेर उपकार छ। तो याडी बापेती मोटो जगेर माई कोई छेनी। सारी वाते ज्ञान ध्यान ए जीवनेर माई कळच। जीवनेर माई कु घडार छ, ई सारी वाते कळच। करे केर छ। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए जलमे मा। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए जलमे मा। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए जलमे मारा। ओ राम टाळी गोपाला, ऊज सेवा भायाचा। भाई वा, भाई वा। ए ध्यान करा ओळखो। उज गोपाला, उज सेवा भाया, उज राम, उज कृष्ण, उज गुरुर ब्रह्मा, उज विष्णू। आणि ध्यान करो, ओळखो, भक्तीरो पाया छ, देर नामेती हाकारी आवत, भक्तीरो पाया रचाव छ। काशी पंढरी घड आणि ए जीवनेर माई चारी धाम घड, ए जीवनेर माई जीवन बरोबर छेनी। ये देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए राम। ओ, वेती तेरा पुण्याई चला मेरो देवा। ए सोबत काई ले जाया मळा सर देवा। ए ध्यान करल भूल पडी रे राम, ए राम। ओहो, सितारो, ओ सुरू काकारे नंगारार थापे पर झांज मारेरो, आणि वर थापे पर झांज, आणि वर नंतर थाळी राजू तार वर नाही, वनेर ताले पर येतो। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए राम। ओ, वेती तेरा पुण्याई झाला मेरो ठेवाचा। अरे वा, वा, वा। ए सोबत काई ले जाया कराणी रो मेवाचा। ए भूल पडी ध्यान करला रे राम, ए राम। ओ, ए जीवनेर माई सारी वाते कळा जन पुण्याईती ई जन्म मळो छ। जन्माचे मूळ ते पाहिले शोधुनी, दुःखासी कारण जन्म घ्यावा। पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी, नरदेह योनी हानी केली। पाप आणि पुण्य समान वेर नंतर ई मनख्यारो जन्म ए जन्मेर माई आय छ। आणि ए जीवनेर माई सारी वाते कळा छ, बाकी येवणी काई छेनी। ए ज्ञान ध्यान कळा छ, पाप तारी बळा छ। अरे वा रे वा। ए समाधानी कळा छ, नामेरी माळ छ। ए जीवनेरो उद्धार वचा रे राम, ए राम। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए राम। ओ, ज्ञान ध्यान कळा छ, पाप सारी बळा छ। अरे वा रे वा। ए समाधानी मळा छ, नामेरी माळ छ। ए जीवनेरो उद्धार वचा रे राम, ए राम। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए राम। ओ, पुण्य करणू लागछ, पाप आपाप तो चालछ। खेतेर माई जार पेरा छा, कामा थोडी परा पेरा छा। कामो आपाप तयार वछ, जो कुबुद्धी विनाशकाली विपरीत बुद्धी आपाप सुचछ। अन वर साधू संतेर सवासेती जीवनेर उद्धार वछ। जमीनेर माई ओलावा रे तो दांडा हरो रछ। जो मनक्यारे अंतःकरणेम दया जर री, तो वर शब्द मिठो आच, ओन कथा पवित्र तो देह वाणी पुण्यवंत। आणि जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण तया जवळी, आणि भगवान वत वास करत वास। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए राम। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए राम। ओ, याडा मोडा काई छेनी भगतीरी वाट। ए नामेरो गजरा यादी नोने माई पाडता। जय सुंदर वेळा माळी रे राम, ए राम। ए देवा धर्म ज्ञान कळा रे राम, ए राम। ओ, जत नामेरो साधन छ, जत भगवान। आणि ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा, द्वारकाचे राणा पांडवा घरी। आणि धर्म करा, धर्म करा, त्याने देव येतो घरा। धर्म पांडवांनी केला, अंगी देव राबविला। भगवान द्वारकाधीश श्री कृष्ण पांडवेरे कन उभो वेरो आणि वनवासेन जायेर नंतर ऋषीमुनी केला भगवान कत विय, पण व्यासमुनी केच, पण रे सोबतेम छ, जत भगवानेर गजर छ आणि भगवानेर जत गजर छ, भगवान तो उभो वेरो छ। आणि डॉक्टर पायल प्रकाश आडे ए बेटीरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट देणगी आशीर्वाद। आणि ये प्रकाश आडे देख भाई भेनेन डॉक्टर बनान चलेगो, पिढीन घडान चलेगो आणि नाम मेलन चलेगो। वोरे सामती 21 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। याडी जगदंबा सेवा भायारो महान मोठो आशीर्वाद। आणि निखिल काय? हा, निखिल सुरेश आडे, एर सामती 11 रुपया सप्रेम भेट देणगी। हमारे मंडळ तर्फे जगदंबा सेवा भायारो आशीर्वाद। हा, हमारे दामू अण्णा आणि प्रकाशराव काका, वोरे सामती 11 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। हा, वनिता निवर्ती आणि राठोड, ए हमारे जमाईरे सामुती आणि 21 रुपया सप्रेम भेट देणगी, आशीर्वाद, आशीर्वाद। अब भिया बोलिए। आणि तो ए पवित्र परमात्मा तारी माया कळेनी। ए रम कन्हैया रे काई रमती रमाडा। ए रम कन्हैया रे काई रमती रमाडा। ओ भगवान पवित्र परमात्मा जे लोकुन आज भोगे वनेन गोपालेरो आणि बाळ लीलार माई काला खरायो, दही दूध खरायो, असो भगवान पवित्र परमात्मा छ, वोरी माया कळेनी। ज्यानी दे भक्तीचा जिव्हाळा तोची देवांचा पुतळा, तारी माया कळेनी माया। रम कन्हैया रे काई रमती रमाडा। रम कन्हैया रे काई रमती रमाडा। ओ बाळपणेरी गाऊ तू लीला। ए बाला गोपालेना खरायो काला। ए देवकी नंदना रे काई रमती रमाडा। ए राम कन्हैया रे काई रमती रमाडा। ओ बाळपणेरी गाऊ तू लीला। ए बाला गोपालेना खरायो काला। ए देवकी नंदना हो काई रमती रमाडा। ओ प्रेमिया सुदामा करणार जोडी। वृंदावने माता रंगवाडी। यन गवळण रमरी रे काई रमती रमाडा। ओ भगवान भक्तेरो कैवारी छ अति आणि भगवान भक्तेर पाठ देव छ। कना आपुला तो देव एक करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नाही। आणि जन भगवान उभो वेरो छ, आवडीना भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्वाये। जेरे हृदयेर माई भगवान छ आणि वो भगवान वत उभो वेरो तो उभो। उभोच। केली तो विनंती रे, तोना सेवा भाया। ये समाजेरी लोचन ओ, जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। याडी जगदंबा माता की जय। गुरुदेव चैतन्य शक्ती रामराव बापू की जय।